आप सभी भाइयों को एसपी नानूराम शर्मा की तरफ से प्यार भरा नमस्कार। स्वर्गीय श्री हीरानाथ जोगी की मधुर आवाज में वीसीडी भाग 1, भाग 2, ढोला मारू, ढोला मारू की पेश की है तथा भाग 3 और भाग 4 इतनी शीघ्र आपके सामने पेश कर रहे हैं। तब तक आप इनका आनंद उठाएं। धन्यवाद। बोले भक्त और भगवान की जय हो। बोले आप आपका गुरु महाराज की जय हो। हाँ, तो देखो, या ढोला मारू को किस्सो छे। हाँ। ढोलो राजा नल को बेटो छो। अच्छा। राजा नल को नाम तो आप खूब सुणा छा। खूब। आ राजा नल के मायने विपता पड़ी छी, ये पुंगलगढ़ के मायने राजा बुद्ध भाटी के जार नौकरी करी छी, उंडे ढोला जी को जन्म हुयो छो। हुयो छो। अच्छा, मारू छी राजा बुद्ध भाटी की बेटी। ई ढोला मारू को पीला पोतरा में ब्याह हुयो छो। जन्मता को ही। अच्छा। हाँ। कि राजा नल की समय खराब छी। दाय का टका भी कोनी लगे। हाँ, हाँ, वो क्या करे छे ने? समय कुण की पावणी कुण का राखे मान। भूंजा तीतर राजा नल का उड्या छा, देखो समय का बाण। बाण। की तुलसी नर का क्या बडा र समय बड़ी बलवान। काबा लूटी घोप क्या तो वही अर्जन वही बाण। तो देखो, समय कोई की पावणी कोनी बगर। हाँ, हाँ। समय। समय बड़ी है। इंसान को काई बडो कोनी। हाँ। अगर इंसान की समय अच्छी आ जावे तो हाथी के माले बैठाण दे। आगे पाछे कई लोग बाग चालबा करे, चौंड ढोलबा करे, बाजा बजाबा करे, नाच करबा करे। आज इंसान की समय बदल जा तो मांगेड़ी भीख भी कोनी मिले। तो राजा नल की समय बदल री छी। हाँ। आ ढोला जी को जन्म पुंगलगढ़ में हुयो छो, ढोला मारू को ब्याह जन्मता को हुयो छो। फिर राजा नल ने राजपाट मिल गो, या बडो हुयो ने। हाँ। से तो भूल गा, क्यों राजा लोग जग भाई ये याद कोनी कि ढोला जी को ब्याह पहले कर लिया। कर लियो, तो वो तो पीला पोतड़ा में ही हुयो छो। तो लाड का मारिया एक माले की छोरी रेवा नाम सूं कलर दूसरो ब्याह ढोला जी को कर लियो। अर मारू ने भूल गा। नहीं, बढ़िया रियो। धीरे धीरे बड़ा होगा, जवानी आई। अरे, अब याद आवे। हाँ, तो देखो एक दिन काई है छे। हाँ। मारू सूती महल में र धर छाती पे हाथ। हाथ। मीठी मीठी नींद में र सपनो आयो माझ घळंती रात। अरे मारू ने जद मीठी मीठी आ री। हाँ, मारू ने जद मीठी मीठी आ री रे। ये मीठी मीठी आ री रे। आ री रे जी ने नींद भी आवे। तन भर परमार जी के कोन सपना में दीख्यो नल को ढोल, नल को ढोल, नल को ढोल, बापू ही कड़। सूती, मीठी मीठी नींद आ री। अरे सूती ने सपनो भी आबे लागो। सपना में जाणे राजा नल को ढोलो जी दिखायो। अरे। ऊंट के माले बैठ कर आयो, ऊंट ने तो चांदनी चौक में खड़ो कर दियो। ढोलो। ढोलो। अरे भाई ढोला। मारू का महल में चढ़ गयो, सुख दुख की जा पूछी बात। हाथ का रुमाल से मारू का आंख्यां का आंसू पूंछबा लागो। अर जी टेम मारू बैठी है लागी सपना के मांयने। हाँ। सांकड़े तलाव तो तलाव के मांयने कुंजा बोलगी तालाब पाणी का। तलाव में। कुंजा कांई, स्यारसियां कहते नी, स्यारसियां। वो लांबी नाड़ की। लांबी नाड़ की स्यार। वो लांबा पगां की। याने कुंजा भी कहते। हाँ। वो कहते ना लुगाई काम करे छे। कुंजा ए मारो भंवर झिला, कुंजा ए मारो भंवर झिला। गाबो करे छे नी? हाँ, ये गाओ। मारू ने लबके चेत है गयो। अरे। कुंजा ने बोलता ही आंख्यां खुलते हुए देख रे भगवान, मने या कांई सपना। आज ये कांई दिखे? अरे मने ढोलो जी दिख्यो। और जागो रे, जागो। अरे या तो सपनो ही घणो चोखो लाग्यो मने। जाग रे तबलाला। या देखे, या सपनो तो अब गोरा मोर आंखें मीचूं छूं। नहीं, नहीं, मन अब घणी सोवे, घणी आंखें मीचे, पण वा सपनो तो आवे ही कोनी, मीठी मीठी नींद आवे ही कोनी, कूलर ने बंद कर दी। अरे ने दासी के लगे, मारू तू कुण से बातां करे छे? बोल मत, हट। और क्या आज मारू कांई री? पावणा से बातां करते कांई री? धीरे धीरे दन ऊग गयो। और मारू का बाप ने कहने लगी कि मारा बाप भले, कह तो ई तलाव ने फुड़वा दे, नहीं तलाव की कुंजा स्यारसी ने मरवा दे। यो काम करा आज। कि बेटी, अगर तलाव ने फुड़वा दूं, तो कई जानवरां की हत्या पल्ले बंध जावे। अरे, अरे। इमें कई जानवर छे बेचारा। आज या कुंजा ने मरवा दे तो आपणे तलाव की शोभा चले जावे, तो शोभा छे। शोभा छे। या काम कोन है। कोन है ना? या कर चले गयो। मारू बोली, दासी, अरे मारा घर का मारो ब्याव कोन करे? ब्याव? की कर देला। वो ब्याव। पकड़े रे जब तो बाल गया की। अतरी बार में कुंजा आगी, कुंजा कहवे लगी, मारू, मांके तो एक स्यार, वा काणियो कुंजड़ो तो जो बसट गो। अरे, काणियो? हाँ, जिसमें सारी रात बोले तो थार सी नाव थोड़ा जे ढोला जी ने याद ही कोन करां। हाँ। पीर में ही पड़्या छां। ढोला जी ने? हाँ। कि ढोलो जी, काया बगैर ढोलो जी की कसम है। आपको आदमी। हाँ। या कर कुंजा तो चलेगी रे, मारू के तन बदन में आग लागी, लागी। बोले रे दासी, अरे दासी रे मारो कन्नड़ करेला। दासी मारो कन्नड़ करेला। तेरी बाजी कन्नड़ करेला। पर घर का दासी ब्याव हरी कुंजा री बागी री मारे बोल, पीर में बूढ़ी री मैं हो गई। हो गई रे भाई, हो गई। मैं जाऊंली कन्नड़ मारे सासरे। दासी मारा घर का मारो ब्याव कोन करे, बोल मैं पीर में ही बूढ़ी हती चाली। कांई है जी? कि भाई सा कर देला, कन्नड़ करेला, मैं कन्नड़ सासरे जावांली, मने सासरो याद आवे छे। देव सो बाद। बुला लिया मारी माँ ने। तो दासी जा मारू की माई ने बुलाई। अर वा कहवे लगी कि माँ मारो ब्याव कन्नड़ करेला। ऐसी कर देंगा ये। कि बेटी थारो ब्याव तो कर दिया थारी जन्मती कोई। तो जन्मी छी दाड़े थारो ब्याव होगो जो। कस्या देश में? के बेटी थारो ब्याव होगो नरवलगढ़ में। राजा नल छ नी वा तो मांको ब्याई छ समधी। नान बडो। नान बडो, नान बडो। ब्याई भी कहते, समधी भी कहते, नान बड़ा भी कहते, कहते माखोड़ी तो कहते भाई। ये जयपुर को तो आंटी मानने भी। और जे ढोलो जी जमा को बेटो, वा जवाई राजा। अरे, पावणो। हाँ। पावणो। कोई कोई देश मोंडी को मोंडो भी कहते। हाँ, अरे म्हाके पावणो कहते। वो कंवर साहब छे। अरे, अरे। वाह, वो पहले तो बखा में छा, अब वाने राजपाट मिल्यो छे, अब याद आवली तो ने ले जावला। ओ, देव शोभा दोबारा आ गया। अगर मैं बुलार खंदावां तो दुनिया लोग बाग ये बात करे, काई काई चाल चरण में चूक पड़ गई थी कैसे। या बात सही है। जीसू घर का बुला रही है। या कर मारू की माई तो चलेगी। और मारू खबर लगी रही दासी, चक्कर तो पड़ो। मने तो सासरो याद करो यार। अरे मान दे। ढोला जी ने बोलिए बुलाओ कर। सोंठ खा लो, सोंठ। एक बात है भाई जी, या तो सही बात है, अगर घर का बुलावे, हाँ। तो चक्कर पड़े ही। पड़े। और थे खुद ही बुला ले तो काई कोई काई कोन खे। हाँ, ये बात है। तो मैं किया बुलाऊं कि कोई परवान लख रखा दाओ कि काई लखूं? तो दासी तो बता रही जर मारू लखबा लाग रही से। ढोला जी ने परवानो। हाँ, धोलो धोलो कागदी और काली काली स्याही। अरे मारू रे जब बैठगी महल में। हाँ, मारू घर बैठगी महल में। घर बैठगी महल में। वाह, परवानो रे लिखवा लागेगी। धोला रे कागद काली स्याही, पाछी रे बता री मुन आख। मुन आख दे रे, मन आख दे। निकलो तो आंसू सावई तारे। ओ मारू राजा की सासू जी न लग रही। ओ मारू छोरी सासू जी न लग रही। थारी गोगन सासू जी न लग रही। लग रही ते पावा लागई रो हारे। अरे ससुरा जी न लग रही ढोक, ढोला न लग दो दो बार था, दो दो बार था, दो दो बार था। मारी सुन लीजो नलका ढोलई मिया रे। ओ ढोला रे मारा आवलो कनाड़। ढोला रे मारा आवलो कनाड़ रे। ए रे ढोला आवलो कनाड़ रे। ई पिंगलगढ़ मार पावैणो रे। थारी पारणी नहार रही बाट, नाम का उड़ाव काला कागला। काला कागला रे, काला कागला। महाराजा रे नलका ढोलई मिया रे। अरे ढोला रे मारा पियो पियो करता। अरे के ढोला मारा पियो पियो करता रे। तारी सोगन पियो पियो करता रे। मारी पीड़ा को है वो रो गई मिया रे। आगरा की गसकी मारे रे, एक धन रे गणुत नलका ढोल। नलका ढोल रे, नलका ढोल रे। कोने आवे मोने नींद। तो मारू महल में बैठ गई, ढोला जी ने परवानो लिखवा ने। अरे! धोला कागज ले ली काली स्याही, लीक डगर लागी। और दासी बता री जी लख रही, सासू जी ने तो लखी पावा लागणो। पगा लागा था सा। सुसरा जी ने लख री ढोक। ढोक। आगे लखे दो बार ता सुन नल राजा का ढोल। ढोल। अरे ढोला जी। हाँ। कंदाड़े आवलो ई पुंगलगढ़ में प्यारो पावणो थारी परणी ने लेबा के ताई। ताई। काला उड़ावे कागला ई बैठी पीर के माई। थारी परणी पीर में कागला उड़ारी। नहीं, बढ़िया। अरे ढोला जी, पियो पियो करता मारे पीळिया को रोग। दौरो कर रे, चाचा और दौरो कर पीळिया को। कुड़ कुड़ में पींदरो गिरे मारा ढोला जी। अरे। दन गणता गणता आंगळ्या की रेखा भी घसगी। भूंगड़ो हैगी मैं तो। भूंगड़ो। ई परवाना ने बांचता ही बेगो सो आ जाज्यो। अरे। और थारी परणी ने धीर बंधा जाज्यो। या परवाना में लिख दी तो मारू कने एक सुओ छो पाळेड़ो। पाळेड़ो। उन्ने कहवा लगी, ले गंगाराम। और गंगाराम। या परवानो भाया तू ले जा, नरवलगढ़ के मांयने ढोला जी ने जार दे दीज्यो, और सारा हालचाल ढोला जी ने कह दीज्यो। तू तो लारे लेतो आज्यो। सुओ बोले कि आखिर में ब्याई सगां गाम जाओ, जाते कि यहीं जाओगे? नहीं, नहीं, कहाँ चड्डी उड्डी नहीं करे। हाँ, हमारा सरकार तो। अरे सुआ कर मारू पांख तो पांख में। हाँ, सुआ कर मारू पांख तो पांख में। तेरे मारू पांख तो पांख में। मोती दिया जा रही बिहार। अरे सोना में मंडाई रे जाकी चोंच, पगला में बांधा रे नैना। नैना घोघरा रे, नैना घोघरा। पीऊ पीऊ को लगरी नावई बिहार। ओ सुआ नर मारू दाल तो चुगा रही। हाँ, सुआ नर मारू दाल तो चुगा रही। छोरी दान दाल तो चुगा रही। हमारी भूरा वासई बिहार। एक रली आई रे रेशम डोर, गला में परवानो मारू बांध दे। मारू बांध दे, मारू बांध दे। सुआ तारे गंगा राम बिहार। ओ सुअरवा लपकई उड़ गो। हाँ, ओ सो लपकई उड़ गयो रे। थारी सोगन लपकई उड़ गयो रे। कालो रे नरवल मायई ने। नरवल में पहुंचो रे बाजार, जंगल ढोला को बाई महल को। बाया महल को रे, बाया महल को। आ जग मारे बैठई गो मारे। कि सुआ के पांख पांख में मोती सार दी, सोना में चोंच मंडा दी, पगला में नेने नेने मसूरिया घूघरा बांध दी। दोवां दाल चुगा कर भूरा भात जमा दी। एक रेशम डोर से परवानो गला के मायने बांध दी। ले भाई सुआ, तू जा मारे सासरे, जा ढोला जी ने लेर आजा बेगो सो मारा आदमी ने लिया। सुओ उड़ गयो। और वो जाकर नरवलगढ़ में पहुंच गयो, जहाँ ढोला जी को महल छो। हाँ। छाजा के माले बैठ गयो। अरे, अरे। अरे उंडे कुण ऊभी छी और रेवा जी, ढोला जी दूसरो ब्याव को छो, रेवा के लारे। और वो दूसरी पर। वो ढोला जी की दूसरी बीनणी ऊभी। और वो लाडी। अरे वा सुओ गंगाराम पहुंच गयो नरवलगढ़ में जा रे। जा रे। छाजा के माले बैठ गयो रे, रेवा में लगई त्यार। अरे सुओ रे वरी टिहू टिहू बोले। हाँ, सुओ वरी टिहू टिहू बोले। तारे राम टिहू टिहू बोले। रेवा को पड़दो जा नहीं बिहार। रही रेवा रे जद बोली, आओ, आओ जी गंगाराम जी। गंगाराम जी, गंगाराम जी। या कुण बार रेवा हूँ बीर सुओ टीहूं टीहूं बोलबा लाग। पीहू, पीहू, पीहू। रेवा को ध्यान पड़े, बोले, सुआ गंगाराम। हाँ जी। अरे म्हारा भाई, ये कस्या देश से थारो आबो होगो, कुण सा देश में जा रियो तू, म्हाका देश में कियां आ गयो? कुण सो देश है भाई थारो? अंडी से बड़ी चौपड़। सुओ कहबा लगो कि म्हारो देश तो पूंगलगढ़ छे। चांद बोल दे। पूंगलगढ़। कुण सा देश में? की नरवलगढ़ में। ढोला जी को महल कुण सो छे? की यही छे भाई। बता काई काम छे? काम तो मिलणो छे म्हाने, काम तो पावणो। तोने कुण खंदायो छे? कि म्हाका राजा बुद्ध भाटी की बेटी छे मारू, वा खंदाई छे। लाडली। वा क्यों खंदाई छे भाई? पहले गए सो। कि बोल ढोलो जी उने परण कर छोड़ दियो पीर में, और उने लेबो कोन जावे, जे मैं उने लेबा ने आयो ढोला जी। हाँ, ऐस पे लगी वो। ये मारू को नाम सुणता रेवा का तन बदन में आग लागी रे, आग लागी रे, अरे आग लागी रे। अरे रेवा कर जब हेडी को भभको। रेवा कर जब हेडी को भभको रे, थारी सोगन हेडी को भभको रे। चोटी के माई लागे गो। ये पहली परणो तो लड़को ढोल का में ही परण तो मारता। मारता है मेरो, मारता है मेरो। या जीवन आपत्ति। अरे ढोला ने अब कोन तोल्या बाजू। ढोला ने अब कोन तोल्या बाजू रे। ए रे रे रे, कोन तोल्या बाजू रे। मारो रा लोहीड़ी सो गई रे। जे बीर आ जावे लोरी सोक रोजीना की होली मकरा। मकरार बीर, मकरार बीर। कोन ल्या बाजू भाभी के। ताई ने। कह रिया कि रेवा के तन बदन में आग लागी, हेडी का भभका चोटी पहुंच गया। बोले राज ढोलो जी पहली ब्याव कर लियो तो मोने क्यों परणे छो? चालो। और जे जाको रे पहली ब्याव कर बैठे छे। अरे बोलो और मोने और ले आयो। अब जे लोहड़ी सोक आ जावे तो जीवा ने कलेस आ जावे। या बात सही। और चक्कर पड़ गया। अरे सुआ तू बता रे, एक म्यान में दो तरवार कोन समावे? खूब रामनिवास बाग में। अरे सुआ बोल, देखी छे कदाड़ी एक म्यान में दो तरवार? खूब देखी छे तो। ये बात तो देखी छे ना? बस। अगर जे लोहड़ी सोक आ जावे तो जीवा ने कलेस है कोनी? खूब आराम से। सुओ देखी रे, या भी ढोला की बीनणी दिखे। वाह, की बात है। ये लोहड़ चीज। सुओ बोले री भाई, ई में तो कोई बड़ी भारी बात कोनी, जतरी मर्द की औकात जतरा ब्याव कर सके। खूब। म्हाका बटका तो घणी राखी पहली। जियां कृष्ण भगवान तो 16,000 राखी छी। हाँ। जी के पटराणी दो छी। हाँ, जी में थे तो पूरी दो ही तो छो। हाँ, एक मारू और दूसरी रेवा। और काई? रेवा देख रही है, कौन पार पड़े। चक्कर पड़े। हाँ, चक्कर। या भी उकी भीड़ बोले छे। रामनिवास बाग में जानवर देख लिए। अरे रेवा रे अब मीठी मीठी बोले। रेवा रे अब मीठी मीठी बोले रे। ए रे छोरी मीठी मीठी बोले रे। ए आओ ए गंगा। राम भी आ रे। ओ कदर सुवारे मन की बात तो नर लागी रे वली भूख। कोन भूख दे रे, कोन भूख दे। कोन तुम्हारे जुगा दूं दालई। विचार लगायो कि एलम से घोटो, एलम से। एलम से झगड़ो ही नहीं, एलम से। हाँ। तो रेवा मीठी मीठी बोलबा लगी, आओ सुआ गंगाराम जी, अरे आओ। आओ जी, जी। आओ। आओ। थे घणी दूर से आ रिया, थाने भूख लगे होली। हार भी गया होला। खूब। आओ थाने मैं दाल चुगाऊं, बुरा भात जमाऊं, म्हारी गोद में आओ। भेंट करी आओ पहले। अरे देखो म्हारी बहन का हाल चाल तो सुणाओ, वा कांई तो काम करबा करे छे। दासा बाड़ दबार सुसी। और थाने कांई कांई खर खंदाई छे। तो सुओ रेवा की चाल कोनी समझ्यो। अरे। मीठी मीठी बोलबा से सुओ जाकर ऊंकी गोद के मांयने बैठ गो। रेवा परवाना ने खोल कर बांची तो दूणी तन बदन में आग लागी। लागी। तो देखो परवाना ने तो फाड़ फेंक दी। आग लागी ना। एक पींदरो ल्याकर सुआ ने पींदरा के मांयने जुड़ दी। अरे। और ताला ठोक दी। अरे। ऐसी जगह धर दीजे ढोला जी देख ना सके, ढोला जी ठीक पड़ ना सके। आग लाग री देख। हाँ। मोटर बुलाओ ना बुझाबा की। लोड़ी सोग ने ल्याबा कोनी दूं कदे भी। अरे, अरे देख आजिया। अब अणी ने मारू पीर में बाड़ नाळ री। अरे। कि ढोलो जी कोनी आयो और सुओ भी कोनी आयो, कांई बात है? हाँ भगवान। अरे दासी, कांई बात है भाई? मेला में गया ना? दासी बोली कि भाई जी एक बात है, बस जानवर तो जो बिचारो सुओ। के तो कोई गंडक बल्ली की झपट में आगो। खागा। और के कोई सकरोबाज झपट खायो। चाबगो, चाबगो। तो कि अब कांई करूं कि और लिखो परवानो। बस, काम यही है। फिर दूसरो परवानो लिखबा लागी। कांई? अरे ढोला जी रे म्हारा आवे लोक दाड़। ढोला जी म्हारा आवे लोक दाड़ रे। ए रे ढोला आवे लोक दाड़ रे। हिंगल घड़ के माय में रे। परणी नहाळ रही बाट, उठावे काळा काळा कागला रे, काळा कागला। तारा गणकर सायरी रात। सायरी आए। कि ढोला जी कंदड़ आवलो ही पुंगलगढ़ में प्यारो पावणो, थारी परणी बाट नाळे छे, कागला उड़ावे छे। कागलो। सारी रात तारा गणे तारा। एक तारा दे, 9 लाख। तू देख तो सरी, थारी परणी कसी छे, परणी का दर्शन तो कर। चोखी, चोखी, चोखी। अरे कोनी काणी खोचरी र नहीं काया में खोड़। अरे। कया परण कर परणी ने रे पीयर में दियो। खेतां पाकी काकड़ी र पेड्यां लड़ी जवार। बेगो आजे म्हारा साहिबा, पीयर में पाकी थारी नार। अरे ढोला जी, तू आर तो देख, मैं कसी नहीं चोखी ते। अरे ढोला जी रे म्हारी मूंगफली सी लागे। हाँ, ढोला जी म्हारे मूंगफली सी लागे रे। ए रे ढोला मूंगफली सी लागे रे। म्हारा ढोला म्हारी आंगली रे। अरे दांत रे दारू का जाणे पीस, नाक रे सुआ की जाणे चोंच तेरे, जाणे चोंच तेरे, जाणे चोंच तेरे। म्हारी आंख रे नींबू की जाणे पाकड़ी रे। ओ ढोला रे म्हारो नारियल सो माथो। हाँ, ढोला रे म्हारो नारियल सो लागे रे। थारी सोगन नारियल सो लागे रे। म्हारा माथा पर तो घूमत काळी नागैया रे। देख्यां ही भागे छे ढोला भूख, बेगो रे आजा रे नलका ढोल। नलका ढोल रे, नलका ढोल रे। थारी परणी करे छे या देवी रे। ओ ढोला जी म्हारा नींबू तो नारंगी। अरे ढोला जी म्हारा नींबू तो नारंगी। ढोला नींबू तो नारंगी। या। थारा बाग में। अरे सुवार सुधार रिया टप टप रस जारियो रे, रस जारियो। या माळी मन सूनो बागड़िया। कांई लिखे छे कि ढोला जी मैं कोने काणी ने खोतरी, नहीं म्हारे काया में खोड़। काया परण कर परणी ने भूलगो अर पीर में ही दियो छोड़। अरे ढोला जी। आज गरीब। खेतां पाकी काकड़ी, पेड़ियां लड़ी जवार। जवार। अरे ढोला जी कियां भूलगो रे पीर में पाकी थारी नार। तू आर तो देख मैं कसी सूं। नहीं, चोखी थी। ड्रेस कसी बढ़िया थी। जाग ढोला जी, म्हारी आंगळी जाण मूंगफली छे। मूंगफली सी म्हारी आंगळी लागे छे। दांत म्हारे जाण दाड़ियों का बीच छे। बीच। नाक जाण म्हारी सुआ की चोंच। चोंच रे, रेंट आ जाए, बाप रे बाप। और आंख जाणे नींबू की सी छांक छे। बेलण बेल्यो शरीर म्हारो, नारियल सो माथो लागे छे। हाँ। चोटी ऐसी म्हारा माथा पे घूमे जाणे काली नागणी। और डस दिया। घूम रही है। खा जा रे, खा जा। अरे ढोला जी, आर तो देख जाग। देख मैं देखे भूख भागे। अरे तू देख मैं खा जा नागणी कांई करां। अरे नींबू नारंगी पाक्या ढोला थारा बाग में, जब सुआ सुधार रिया चूंत। टपक टपक रस जारियो रे ढोला जी। माळी बिना सूनो बाग। अरे। माळी के बिना जा कई सुआ जे फल फूल न तोड़ नहीं से पड़ेगा। अंगूर, मौसमी, संतरा, फोड़ दे। या परवाना के मैंने लिख दी। अरे। और उनने एक मैणा थी जिने केवण लगी, ले मैणा या परवाना तू ले जा और ढोला जी ने जार दे दे। मैणा बोली कि सुआ का तो शृंगार करे, मैं यहीं जाऊंगा। मां ने भी लंगो चाहिए। गगरी। तो मैणा का भी शृंगार करवा। अरे मैणा के भी म्हारो पाखतो पाख में। हाँ, मैणा के रे म्हारो पाखतो पाख में रे। ए म्हारो पाखतो पाख में रे। मोती दिया चार दिया रे। अरे सोना में मंडाई रे जाकी चोंच, पावां में बांध्या रे नैन्या गोगरा, नैन्या गोगरा रे, नैन्या गोगरा। पीऊ पीऊ को तो लखमी नावै रिया रे। ओ म्हारो नवा ढाल तो तू गाई। हाँ, म्हारो तो छोरी ढाल तो तू गाई। तेरे छोरी ढाल तो तू गाई। हमारी तो हीरा बात है रिया रे। लियाई रेशम एक डोर, परवानो बांधी रे गळा माय। गळा माय रे, गळा माय रे। तू जारी वण म्हारे साथ मारे। ओ मैणा रे वा उड़ती उड़ती। अरे मैणा रे गोरी उड़ती उड़ती रे। थारी जोगण उड़ती उड़ती रे। वा नारवल गढ़ में आएगी रे। अरे जठे रे ढोला जी को प्यारा महल, छाजा के माळ रे जाकर बैठ। जाकर बैठ गे रे, जाकर बैठ गे। रेवां रे ऊभी त्यार। तो देखो, मैणा के भी पांख पांख में मोती स्यार दिया, सोना में चोंच बना दी, पगल्या में नैन्या नैन्या मसूरिया घूघरा बांध दिया। और पंख पंख पीहू। पीहू, पीहू को नाम लिख दी। पीहू मारो आदमी, मारो बालमो, पड़ता। दोवां दाल चुगा दी, भूरा भात जमा दी, रेशम डोर से परवानो गला में बांधी, ले भाई जा बहना मारे सासरे जा। मारा आदमी ने बुला लिया लाडा ने। तो मैणा चाल दी, उड़ती उड़ती वा नरवलगढ़ में पहुंच गई। यहाँ ढोला जी को महल तो हजार छाजा के माले बैठ गई। भाई रेवा त्यार मिलगी रेवा। अरे वाह, बांकली। वा मैणा टीहू टीहू बोली, रेवा को ध्यान पड़ता है, रेवा देख रही, या मारी भाभी और आगी दिखे। आगी, अब को और आगी। रेवा पूछवा लगी, री बहना मैणा, कुण सा देश से तू आ गई, कुण सा देश में जा रही? मैणा कह रही कि मैं जा पुंगलगढ़ से आई थी, नरवलगढ़ के में। ढोला जी को महल कुण सो छे? या ई छे। या ई छे, बता तोने कुण खंदाया छे, काई काम आई छे? कि राजा बुद्ध भाटी की बेटी मारू खंदाई छे। अरे। वा ढोलो जी ने परण करी, भूल गो, लेबा ने कोन जावे। या सुणता ही रेवा के फेर तन बदन में आग लागी। मैणा की सुणी बात मेरे लागी तन बदन में आग। जे परणी ची लोड़ी सोक वीर ढोलो क्यों परणे चोमन मास रात। ओ मैणा से भी वा मीठी मीठी बोल। मैणा से मीठी मीठी बोल रे। तेरे जान मीठी मीठी बोल रे। आरी मारी बहना गोदड़ी में आरे। तोने लागी री गेली भूख, तू भी तो यारी से घणा दूर से। घणा दूर से, घणा दूर से। तोने जमा दूं री भूरा भात दिया रे। ओ मैणा री तोने दाल तो चुगाऊं। हाँ, मैणा री बहना दाल तो चुगाऊं री। थारी सोगन दाल तो चुगा दूं री। आजा ने गोद के मायने रे। बाण का सुणा री मने हाल, काई तो करत देखा काम। देखा काम मेरे, देखा काम मेरे। तोने काई तो खंदा दी खैर भी यार। पाउड़, पाउड़। तो देखो, मारू को नाम सुणता रेवा के तन बदन में आग लागी। मैणा से भी मीठी मीठी बोलबा लगी। अरे। आजा बहन हमारी गोद में आजा, तू घणा दूर से आया जा, हार गई होली। हार गई घणा। भूख भी लागे होली। नहीं, नहीं, रक्षा माए। तने दाल चुगा दूं, तने भूरा भात जमा दूं। अरे। देख हमारी बहन का हाल चाल तो सुणा, वा काई काई खैर खंदाई छे। काई खैर खंदाई? वा छे तो नीका ने? नहीं, नीका कोन, बार बीमार जी, सुई लागी। देख वा काई काम करबा करे छे। भैंस्यां चरावे छे। तो देखो, मैणा भी रेवा की चाल कोनी समझी, जार गोदी के मायने बैठ गई। परवाना ने खोल कर रेवा बांच कर पाड़ कर फेंक दी, एक पिंजरो ल्यार मैणा ने पिंजरा में ही ताला ठोक दी। जंडे सुआ को पिंजरो टांकी, जंडे मैणा को टांक दी। अरे। कि लोड़ी सोक ने आबा ई कोन दूं। हाँ। ढोला जी ने ठीक पड़वा कोन दूं। हाँ, ये बात। तो देखो, अणीने मारू बाट निहाळ रही अर कह रही, अरे दासी रे ढोलो कोन आयो। दासी ढोलो कोन तो आयो री, ए री दासी कोन तो आयो री। मैं जाऊंली कनार मारे सासरे रे। आवत सासरो मने याद, कनार सासू का दाबूं पाँव। दाबूं पाँव मेरे, दाबूं पाँव मेरे। महाराज, अरे दासी आयो ही कोनी ढोलो जी तो। कोनी आयो ना। बोल, मैं कंदाड़े सासरे जाऊंली, मने सासरो घणो याद आवे। अरे, देवधणी बजा लिया। मैं कंदाड़े मारी सासू जी का पाँव दाबूंली, कंदाड़े ससुरा जी के ढोक लगाऊंली। अरे, लागते ही साठ चल जाएगी ना। वो कह री कि बाई जी, कोड़े मैणा भी गंडक बल्ली की झपट में आगी थी के। और परवानो लिखो। और लिखो भाई, अब बात हुई। फिर तीसरो परवानो लिख कर वा कुणजा ने देर खंदाई। कुणजा जा करके नरवलगढ़ में पहुंची और रेवा रोस रोस में कुणजा का पांखड़ा ही उपाड़ घाली। कुणजा बापड़ी जारी पाणी का नाला में धसगी। पांखड़ा उपाड़ दे तो यहाँ ले वन बात। आया धीरे धीरे परवाना लिखबा करी, खंदाबा करी, लिखबा करी, खंदाबा करी। मारू धीरे धीरे 750 परवाना खंदा दी। शाबाश। ओ, पण ढोलो को आन मारो। पण ढोला जी किना तो एक भी कोने पहुंचो, सब रेवा कन्या ही, रेवा कन्या। ना पहुंच गा रे, राम बोल। ये काई सारा ही कागज बेच गा। स्याही बेच गी पेन की। आखिर में नल की बोल जाऊंगा। मारू महल के मांयने झरोखा में बैठी बैठी सासरा ओड़ी झांक री। अरे, एकदम अब आवत कर, अब आवत कर। जी टेम वा झांक री, ऊं टेम पे एक बणजारो और बणजारी जोड़ा से महल के नीचे जा री है। और लुगड़ी से तारा की ऑर्डर। ऐसी जा रही। मारू को बणजारा पर ध्यान पड़ गई और मारू की आंख्यां में आंसू। आगा, रोबो लागी बाप रे। के लगी रे राम, राम, राम। ढोला ने रो री। आगे तो बणजारो जा री, इधर पछाड़ी बणजारी। अरे। काय कह री छे? अरे राम मारो ढोलो जी आ जातो। राम मारो ढोलो जी आ जातो रे। हे रे मारो ढोलो जी आ जातो रे। अबीर जोड़ा सु अइयां चालती। अरे कोन रे आयो रे नल को ढोलो, काई तो लखी मारा बाप। मारा बाग में, मारा बाग में। कोन आयो रे गंगा राम रे। ओ परवाना मैं खंदाया 700। परवाना मैं खंदाया 700 रे। दारे दारे 700 रे। कोन आयो रे ओठो एक रे। अरे मारा रे रूस्या भगवान, जोड़ो तो भाग में मारे कोई। थारे कोई न रे, थारे कोई न। मैं पीर में बूढ़ी होई रे। राज संभल के। मारू को ध्यान पड़े कि हे भगवान, अगर जे ढोलो जी आ जातो तो मैं भी अइयां ही जोड़ा से चालती। चालती। आगे मारा ढोला जी पाछे में छम, छम, अइयां चालती। पण मारा तो भगवान ही रूस रिया छे। परवाना भी खंदा दिया 750, ढोलो जी कोन आयो ने परवानो एक ओठो आयो। जे जा रिया जे उंडे जा रिया, हजम रिया जे, आ बात काई। मोटरसाइकिल पे कारे काई ले जाओ। अरे दासी, काई करां? आया, मारू ने याद आ रही। अरे मारू के जब आंसू आ गया। मारू के जब आंसू आ गया रे, तेरे दारे आंसू आ गया रे। वाह बैठी छी झरोखा आंसू रे दिया रे मारू गेर, बणजारा का पड़गो भाई हाथ पे। वाह जाग्यो रे महल के। ओ बणजारा ने रोई दी। मनख ओ बणजारिया कैया तो रोवे। बणजारिया कैया तो रोवे तेरी, तेरी नाम कैया तो रोवे तेरी। या राजा की मारू बाई। ऊंची चढ़ जाए रंग महल, जाकर पूछ नहीं इन हाल। इन हाल, इन हाल। काई दुख गई के तो देखो, मारू की आंख्यां में आंसू पड़्या ने, जे नीचे पड़्या का आंसू जे बणजारा का हाथ में पड़गा। बणजारो यां ऊपर जाके जे राजा की बेटी मारू रोती दिखे। वा करे रा बणजारी, आया राजा की बेटी जरा खम बैठी कयां रो री छे? यो पाणी जरा बगड़ गो। इके काई दुख को? उल्टो नचावण लागो ही उल्टो। आखिर में या राजा की बाई छे, जा महल में जा, अर इने पूछ, काई बात? चक्कर काई दियो? टप्पा है, टप्पा है, कियां रो दिया? बणजारी करी जाको, इने तो मैं पूछ री छूं, थे इका बाप ने पूछो। इका बाप ने काई पूछो? ये सुई कोन दुआई, ग्लूकोज कोन दुआई? अच्छा, अच्छा। तो देखो, बणजारी मारू का महल में चाल दी, और बणजारो राजा बुध भाटी का दरबार में। तो जी टेम पे राजा बुध भाटी को दरबार जुड़्यो हुयो छो। बणजारो आतो दिख्यो रो राजा बुध भाटी ऊभो को। हाँ भाई बणजारा बाबा। अरे बणजारा तू ही घणा तो दनां में। बणजारा तो घणा तो दनां में। तेरे गाल घणा तो दनां में। है गया थारा या महीना। सुणा रे देसां का तू ही हाल, काई तो बाळद में देख माल। धन माल रे, धन माल रे। थारा कैया होगा। ओ बणजारा थारे दिखे उदासी। ओ बणजारा थारे दिखे उदासी रे। तेरे दान दिखे उदासी रे। काई बाळद में घाटो। आई गो। सुणा रे मुने भी थारा हाल, मदद करूंगो मारा लाल। काई वेगी वारई। ओ राजा जी मैं आयो तू पूंगळ में। राजा जी मैं आयो तू पूंगळ में। हे राजा मैं आयो तू पूंगळ में। मारे कोन रे घाटो लागियो। हाँ भाई बणजारा बाबा, अरे, अरे, घणा, घणा। सुणा देखा देश देश का हाल, आजकल काई छे बाळद के महीने माल। माल। पण थारो चेहरो दिखे उदास, काई घाटो लागो रे बणजारा बाबा। अरे। अरे कह लागली जे सहायता करूँ लो भाई बाबा बणजारा। पण खे कियां आयो तू आज? कि महाराज, देसां देसां का भी चोखा हाल छे, केसर कस्तूरी का बाळद के महीने माल छे। अरे। मारे घाटो कोन लाग्यो। तो उदास कयां छे? काई न काई दुख तो छे भाई। आंख्यां में कियां जोश हरे थारे, चक्कर काई रे? वणजारो खेवा लागो। अरे। अरे राजा जी रे मां दुखड़ो ये देख्यो। हाँ, राजा जी रे मां दुखड़ो ये देख्यो रे। ये दुखड़ो ये देख्यो रे। या थारा ही राजा देश मारे। अरे रोती रे देखी रे थारी बाई, आंख्यां में आंसू दे धारिया रे, धारिया। ऐसी काई विपदा आएगी रे। ओ राजा की और नीति हो गई। अरे राजा की और नीति तो हो गई। ये राजा नीति तो हो गई। हो गई भरण नाड़ई भी। काई रे सुणाऊं तने बात, खेमा में बणजारा आवे कोई। जावे कोई न रे, जावे कोई न। कोने पुइंगलगढ़ में बैठाई। हे राजा, मैं दुख देख्यो थारा ही देश में। हाँ। रोती देखी थारी मारू बाई ने, झरोखा में बैठी आंख्यां में टपक टपक, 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 टपक। आंसू कियां जा रिया छे? ऐसो काई दुख छे राजन? उंदाळो लागो जी, इयां जावा लाग री मैं। हाजी राजा, गाय के खूंटा ने बांधे चूंकि साळ संभाळ लेणी पड़े, जा चारो चरे ली, पाणी पिए ली। ये गुआर को चारो खावे ली। ये बात सुण सही। अरे। राजा बाटी की नीची नाड़ेगी। कि महाराज बोले क्यों ना? अरे की बणजारा बाबा, खेमा में कोना। क्यों, काई बात करी? भाई मारू को वैद पुंगलगढ़ में कोना। अच्छा, वो वैद कोण छे? काई बताऊं बणजारा, जवान सी बेटी मारे सामने जावे छे, मारी नीची नाड़ झुक जावे छे। अरे परणाई बेटी जणिया लागे छे, विधवा ई डोले छे। अरे। कि महाराज मैं समझ गयो, इनको ब्याव कर दिया कि हाँ। कौन सा देश में? गंडी कर दी तो। कि नरवलगढ़ में राजा नल तो मारो ब्याई छे। आ देश नगरी में। और वां को कंवर ढोल जी मारो जमाई सा। पावणो छे, कंवर साहब छे। तो कि महाराज, जमाई राजा ने बुलाओ और बद्या कर बेटी ने जमाई राजा के लारे खंदाओ। जहो। कि हाँ बणजारा, पहली तो भखा में जरा राजपाट हाथ आए तो वां के याद आवली जद ले जावला। हाँ, सही। अगर मैं बुलार खंदावां तो दुनिया खैर काई काई चाल चलन में चूक पड़गी थी, जिस माँ बाप बुलाई। या बात सही। तो कि महाराज एक बात है। काई? राजा नल का हाथ की आपके पास में कोई सैनाणी भी छे के? ऐसे कर। कि भाई काई कोनी। कि ब्याव में तो काई ले आया होला? कि काई कोनी ले आया भाई, वो तो अंडे ही तो ब्याव करया सा। जे काई लाग्यो जे मारो ही मारो लाग्यो सो। अरे। कि मारू भी तो ले आया काई? कि काई कोनी ले बणजारा, खाली फेरा के मांयने मारू ने चुंदड़ी जरूर ले उढ़ाया। तो देखो वा चुंदड़ी, कि देखा देखूं। तो वा चुंदड़ी राजा बुद्ध भाटी लेर बणजारा ने कहे कि या छे। अरे। तो कि महाराज, मारी बणजारी महल में गई छे और अब मैं जा रियो छूं नरवलगढ़ में थांका ब्याई साब ने लेबा। हाँ, ब्याण में जोट। तो बणजारो काई करियो छे?